संगवारी मन ला जय सेवा जोहार हे संगवारी हो। आप मन जेन मोर हाथ में देखत हो ना संगवारी हो, ए हरे सरई के फल हरे। मैं हा भूतेश्वर महादेव मंदिर गे रहे हवों, त उहाँ एक झन दाई हा सरई के फल ला बिनत रहय। त मैं सोचेंव कि सरई के फल के का उपयोगिता रथे, का काम रथे। त एक झन दाई हा मंदिर परिसर के साफ सफाई करत रहिस न संगवारी हो, त दाई हा बताइसे कि ये सरई फल के काय काय काम होथे तेन ला। त आप मन ला देखात हों संगवारी हो, ये दे दाई हरे, ये दाई पूछे हावों मैं हा। आगे के वीडियो में आप मन देखहू संगवारी हो कि दाई हा का बताइसे सरई फल के बारे में उपयोगिता। हाँ ले दाई, ये सरई के बारे में बताहू दाई, एकर उपयोगिता। ये सरई में रथे डबल बिया। हाँ, हाँ। सरई ला हमन बिनथन हर साल। हाँ। पहिली 50 पइसा रिहिसे, अब पहिली 2 रुपया रिहिसे, हाँ। अब 10 रुपया हो हे एकर किलो हा। हाँ, हाँ। तेला हमन बिनथन, ये साबुन बनथे, गोली भी बनथे, हर साल बिनथन, ये करथन, हमर तनी अब्बड़ फरथे। हाँ, हाँ। बस बाबा। अउ बताओ ना, अउ कुछ अउ जानकारी, पहिली के मन कइसे एला उपयोग में लाने, एकर का काम होय ते उल घलो? अब एला ना, मउहा, मउहा जानथो? मउहा? हाँ, हाँ, मउहा जानथो। मउहा, सरई, एला ना चुरोथे, अउ चुरो के आघू के सियान मन खाथे, अउ बहिर बहिर होत रथे, हाँ। जब तक ते खा भी घलोक सकथस ए सरई ला। अच्छा, कच्चा? हाँ, कच्चा। हाँ, ते हाँ। दू तीन ठक ला खा दे, एक कस्सा, एक कस्सा। हाँ, हाँ। हाँ, तेकर साबुन भी बनथे, गोली भी बनथे। हाँ, हाँ। हाँ, तेकर कारण एला लेथे, हमर तनी अब्बड़ बिनथन। हाँ, हाँ। हाँ। अभी असाढ़ कात ले बिनबो। हाँ, हाँ। हाँ, एला लेके एला भूनथन, हाँ। अउ भून के सुखो के एला दरथन, दर के एला फुनथन। हाँ। तेकर एहे ह दार ह, हाँ, हाँ। चावल असने गरू, चावल से अउ जादा गरू ए। हाँ। हाँ। अब ये मोला नहीं आने, नहीं गोठिया। नहीं, कुछ नहीं। नहीं गोठियात रहे हूँ बाबा, ऐसा मोला ते सुटुंग। नहीं। कहीं गुड़िया में नहीं नहीं, बहुत अच्छा बताओ, मोला अच्छा लगिस आप बताओ ते। हाँ, बहुत अच्छा लगिस आप बताओ ते। गुड़िया, अब ले रे, कनऊ कहीं कुछ दाई। हाँ, मैं भुला गया हूँ दाई आप ला। वही तो फिर आप ला भुला गया हूँ कहते। का बोलथे, नाम पूछे बर भुला गया हूँ मैं, आपके नाम ला बताहू दाई। मोर नाम? हाँ। ये तो था, मोर नाम नहीं बताऊँ। नहीं बता। ले। हाँ। भगवान खत्म हो गया हो। हाँ, हाँ। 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 ले भाई, ये को काम वो अभी नहीं था, तो नहीं बता। हाँ, ले। अभी काम नहीं आने। हाँ। समिति वाला मन। हाँ, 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 ठीक है, ठीक है, हाँ। शिवरात्रि बर आवे ना। हाँ। हाँ, शिवरात्रि बर आहूँ। हाँ, शिवरात्रि बर एकदम रहथे। अभी सावन में आवे, सावन में। हाँ, हर एतवार के हे रथे। हाँ। हाँ, भंडारा रथे। अच्छा, हाँ। हाँ, बोल बम तो गए, पूरा बोल बम आथे। हाँ। अउ हर एक एतवार के सावन में, हाँ, आवे ना। हाँ, हाँ। हाँ, शिवरात्रि बर आवे। हाँ, हाँ। हाँ, हमन तो यहाँ काम करथन। हाँ, हाँ। हाँ। हाँ, हाँ। ये दे मरोदा के। हाँ, हाँ। हाँ। हाँ, धन्यवाद दाई। अउ जय जोहार। जय जोहार। ये दाई अभी काम में आए हे समिति द्वारा, तो ज़्यादा बेले घलोक नहीं गोठिया सकन संगवारी हो, काबर कि काम में हावे ना, अभी फ्री रहतिस, ठेलहा रहतिस, तो भले गोठिया ले रहते ना। ये दाई ये वाला काम करे बर आहे समिति द्वारा, साफ सफाई के बहुत बड़े काम हरे हा, साफ सफाई घलोक करना ते हा। आपके गुड़िया, आपके बेटी हरे ना दाई? हाँ, भतीजी ने का? हाँ, अउ संगवारी दिखाते हैं दाई की भतीजी न हरे।